चराचरे वास करेवाळ चैतन्य शक्ति, सेरे माई सेन सद्बुद्धि सद्विचार देवाळ, आस मा जगदंबा देवी सरस्वती सती माता, सेवालाल महाराज, सामंत दादा, जेतालाल महाराज, बामणाजी महाराज, सामकी माता, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक आणि महान तपस्वी रामराव महाराज, बामणाजी महाराजेरो महंत दुर्गादासजी बाबा, हमारे पिता आला सिंग, माता जापी माता आणि हमारे मार्गदर्शक गुरुवर्य से समाज रत्न जेरेकंती समाजेन भजन कीर्तनेरो छंद लागो असो गुरुवर्य हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबा ओर आशीर्वादेती म आपणे सेवाम उभो छू। तो मेरे भाइयों, हम दर साल आपणे समोर येत्या नवमी निमित्त वेगळे वेगळे एक सीडीद्वारे हा विचार देमेलेर प्रयत्न कराचा। तो भाग नंबर 53, भाग नंबर 53 म आपणे समोर सुरुवात करेवाळो छू। वो भाग नंबर 53 रो हेडिंग छ, बना लोई पाणीरो छोरा, भीमा धरमणी घर जन्मो पुरा, पुरा। असे तरेरो भाईयो, म आपणे समोर वो विचार आपणे समोर म देर प्रयत्न करू छू। आपण से बडे, आपण मार जे देवी देवता छो, जे सामळे जो कोण, म सेर चरणी नमस्कार करतो हो, म कार्यक्रमेन सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की, सती सामत की जय। बोलो रे भाई सब संतन की जय। हाक मारू छू जग तारू जगेरो रे भौया। ध्यान करू छू दावा तारो पावन आई। हाक मारू छू जग तारू जगेरो रे। ध्यान करू छू दावा। तारे बिना एक पान लेनी आजो सेवा। घटे घटे मा तो जगा जगा न आए। हाक मारू छू जग तारू जगेरो रे। ध्यान करू छू। हो, हो, हो। तारो सेवक भाईयो, सेवादास महाराजेन प्रार्थना करा, हावा करा, ए सेवादास महाराज, हमनेन सेन सद्बुद्धि द, सद्विचार द, जीव तरेरो रया कळा द, रया कळा द। ए खरो कळा द, खोटो बगा द, अंतरी सेवा। हरे नामेरो विसर मत वेदर आई। बळ जलमेरो महत्व कळा द बलो सेवा। हे सेवादास महाराज, तार सामू प्रार्थना कराचा की सेन तार भक्तजनेन सद्बुद्धी द, सद्विचार द। ए पृथ्वी लाखो लोक आये, लाखो चले गे। करतानी ए पुरती कई चले गे, जलमन आई। मांगणी मांगू। एकच मागणी की तार नामेर विसर मत वेद। जो तुकाराम महाराजेन, संत तुकाराम महाराजेन जना भगवान प्रसन्न हुवो अन वोन को, ए तुकाराम, मांग काई चावच? जना काई मागणी मांगो? ए भगवान, मन एकच वरदान द। कुणसो? हाती दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। तार नामेर विसर न व करताणी, ऊ तार सामू हमार मागणी, हमार। सेवालाल तारे नामेती हाक मारा रे लाल, जय सेवालाल। ए बाबालाल तारे नामेती हाक मारा रे लाल, जय सेवालाल। वाह भाई वाह, भाई वाह। हो, हो, हो। आपणे समोर म बामणाजी महाराजेर एक लडी सुरुवात करेवाळो छूं। बना लोई पाणीरो छोरा, भीमा धर्मणी घर पुरा। ओरे अंग सेवादास महाराजेन धावा, ओरे अंग प्रार्थना। दीन दुखीरो तू कैवारी, तारे नामेरी मारा तुकारी। काळकंठ विघ्न निवारी, पावन वेजो तू गिरधारी। हा। वाह भाई वाह, भाई वाह। बेल फूल भाव भक्तीरो, चावळ कुंकू सरदा भावेरो। दिवो बत्ती जोत प्रेमेरो, आरती तन मन धनेरो हो। ए सेवादास महाराज, तू बोडो जो कोण तू छी, सामळो जो कोण तू छी, हम काई देवाळ छा करताणी। ओ मेरे भाइयो, भोग प्रसाद विश्वासेरो, पूरो भरोसो तारे नामेरो। यश बरकत मळ कामेरो, नित नेम जय भगतेरो हो। वाह भाई वाह, भाई वाह। तारो सेवक, ए मार भक्त जने सारू ऊज मागणी मांगू छूं। कोणस मागणी? सद्बुद्धीरो भंडारो भरद, हित जन्मेरो सेन कळाद। अंतर भरम रोग भगाद, सुख शांती मानेन मळाद। हा। सेन मात करेवाळो तारे शिवाय दुसरो कोण छ? करतानी ज्योतिराम मेरी विनंती एक, नेमीर काळ सेवामा चोख। नेम नीती आचरण नेक, तार बालकेरी समाळ हाक हा। हो, हो, हो। असे तरेती सेवालाल महाराज सामू विनंती करतो हो, धावा करतो हो, आपणे समोर तो भाग नंबर 53 जो सुरुवात कर मेलो छु। बना लोई पाणीरो छोरा, भीमा धर्मणी घर पुरा। असे तरेर मेरे भाइयो, जना खरोखर, जना जगदंबा देवी भीमा धर्मणी जकोण आशीर्वाद दिनी, आणि आशीर्वाद देर बाद जना भीमा नायक तपसर्या देखताणी, भीमा नायकेन बाल बच्चा न र, तपसर्या किदो, तपसर्या करेर बाद में जगदंबा देवी ओन आशीर्वाद दिनी जो, तोन चार छोरा विये, चार संतान। मोटो छोरा सेवा, मोटो छोरा सेवा, दुसरो बदू, हापा आणि भाणा, असे तरेर चार छोरा, ओ भीमा धर्मणी घर संतान जन्मेन आये, संतान जन्मेन। सेवालाल महाराज नानक्याती मोटो वेगो, मोटो वेगो, भक्ती सारू ओरो लारो लिदी, भक्ती मानो कोनी जना ओर नैनाट करनाकी, ढोर बछड़ा मारनाकी, उ भाणा भाई दिनी जकोण भाणान मारनाकी, भाणान। शेवट भक्ती सारू सेवा तयार वेगो, तयार। जना सेवादास महाराज ओरकनती बचन लिदो, बचन। म भक्ती करू छु, भक्ती। पण मार जे ढोर बछड़ा मारनाकी छी तू, उ मार मन चाय, मार मन। मार भाणा भाई जो मारनाकी छी, उ सुद्धा मन चाय, उ मन सुद्धा। आसो थापेरो घराणो भाणा बदल पुराण दिनी जको पुराण। सेवा भाया येर सारू बचन लिदो, केरकंती? जगदंबा देवी कंती, जगदंबा। सेवा भायार लिदो बचन, देवी जगदंबा कन मांगना। सेवा भाया लिदो रे बचन। सेवा भाया लिदो रे बचन, देवी जगदंबा कन। सेवा भाया लिदो रे बचन। देवी जगदंबा कन मांगन बचन मांग लिदो। सण देवी मार एक केळ। करू भक्ती बचन चाव मन। काढो वाक्य सिद्ध करान। देवी जगदंबा कन। सेवा भाया लिदो रे बचन। ए, सण देवी मार एक केळ। अरे भाई। करू भक्ती बचन चाव मन। काढो वाक्य सिद्ध करान। ए, मांगा मांगा सेवा वरदान। जगदंबा छ तोन प्रसन्न। बोल, बोल, बोल। कांदे बाबे साना। सेवा भाया लिदो रे बचन। जगदंबा देवी कन मांग। ए सेवा, मांग, म तोन प्रसन्न छू, तार जीभे खांदे बेसन छू। जना सेवालाल महाराज काई कच? मारो मन होटो चाव अन धन। वजी चाव भाणा भाई मारो मन। कोनी खेलू धुजू रे करन। सेवा भाया लिदो रे बचन। ए देवी, मार अन धन जे काई नैनाट किदी छी, ऊ मार मन होटो चावच, मार भाई जो भाणा मारनाकी छी, ऊ सुद्धा चावच, भक्ती करू, पण खेलू कोनी, धुजू कोनी। असे तरेर सण सेवा तार तोन देण। ए सार्थ अन धन से दूचू, पण भाणा बदल, बाई भाणा बदल पुरा रवेन। पुरो पुरो दूचू सेवा सार। सेवा भाया लिदे रे बचन। सेवा तार तोन देण। बाई भाणा बदल पुरा रवेन। पुरो पुरो दूचू सेवा सार। सेवा भाया लिदे रे बचन। हो, हो, हो। ए सेवा, तोन तो भाणा भाई मार नाकी, पण तोन असो भाई दू, पुरा पुरा नामेरो, अपुरो कोनी, पुरो पुरो दूचू। सेवा आयो खुशीती घरेन। याडी धर्मणी नर केन। जगदंबा याडी बोलान। सेवा भाया लिदे रे बचन। हो, हो, हो। असो ऊ घराणो, बामणाजी महाराजेरो, पुरा नायकेरो घराणो, वो जे भाणा बदल, जे भाई दिनी लोकोरो पुरा, ऊ घराणो, थापेरो घराणो, थापेरो। धन्य धन्य पुरारो घराणो, जगदंबारो ओळ देणो रे। धन्य धन्य पुरारो घराणो रे। ए, धन्य धन्य पुरारो घराणो। धन्य धन्य पुरारो घराणो। भाणा बदल पुरा र देण। पण लोई पाणी रे जलमन। देवी रे सेवा न केलो रे। धन्य धन्य पुरारो घराणो। हो, हो, हो। जना सेवा कच याडी, ए याडी, मार याडी बाप तो 100, 125 वर्षेर छ, मुंडेम दात छेनी, अन तू जू केरीची, म भाणा बदल पुरा दूचू करतानी, ऊ कुण ये? जना ऊ कच की सेवा, म बना लोई पाणीरो छोरा दूचू, पण असो छोरा दू, कोनी रकाडू अपुरो वोन। अरे भाई वाह। करन पुरा नाम ओर देन। वाह, वाह, वाह। ई बचन सेवा मारा ले। धन्य धन्य पुरारो घराणो। असी शक्ती पुरार नामेम। जग जोत बामण आयो जलमेम। जग जोत बामणारो घराणो। धन्य धन्य पुरारो घराणो। असो पुरा, पुरा, पुरा जलमगो, भीमा धर्मणी घर, ओर लार कथा वेगी, एक लडी वेगी, जना सेवा भीमा धर्मणी याडीन को, ऊ धर्मणी याडी भीमा नायकेन की, की सेवालाल हनू करोच, की जगदंबा याडी मन बोली, आणि आपण अनधन देवाळ छ, जे ढोर बछडा काई मार नाकी जकोण देवाळ छ, अनधन देवाळ छ, अन भाणा बदल पुरा देवाळ छ। हनू केते बरोबर, जना भीमा नायकेन रिस आवगी, भीमा नायक रेन केलागो सेवान सेवा, तोन जराकण काई वाटच कोनी, मुंडेम दात छेनी हमारे, अन तो छोरा वकरन कीची, हनू जना ओन एक थापड मारो तो, थापड रिशेती मारो, जना ई रोयो सेवा, रोयो जना 33 कोटी देवता ओर मुंडे माई दिसाय, जना भीमा नायकेन कळगो की म चूक वेगी, म येन छोरा करन समजो, आणि जना सेवान कच की सेवा मन माफ कर, जना ऊ सेवा को की को जो तार डावो डोळा निकळन पड जाय, असे तरे ऊ लडी लारेर कतार माई। पण आपल्याला जे पुरा नायकेर जे इतिहास, मेरे भाइयो, ऊ ए असी शक्ती पुरार नामेम। बामण आयो जलमेम। जग जोत बामणारो। धन्य धन्य पुरारो। बामणारो छोरा कसनदास। वा भाई वा। बणो पुजारी पोतो दुर्गादास। ज्योतिराम केरो आब दास। धन्य धन्य पुरारो घराणो। जना सेवादास महाराज भीमा धर्मणेन केते बरोबर बना लोई पाणी जन्मी करतानी ऊ छोरा खरोखर बना लोई पाणी जेर डोकरी डोकरा भीमा नायक आणि धर्मणी याडी 100-125 वर्षेर ओरे घर पुरा नायकेरो जन्म, पुरा नायकेरो। लोई पाणीरो रा छोरा भीमा धर्मणी घर पुरा। बना लोई पाणीरो रा छोरा। बना लोई पाणीरो रा, बना लोई पाणीरो रा छोरा, भीमा धर्मणी घर पुरा। देवी दिनती सेवान बचन। बाळा बदल पुरार देण। सते सते सतीरो रा दोर। बना लोई पाणीरो रा छोरा। देवी देणा पुरारो घराणो। अन सूर धर्म र भक्तीरो। ई करो खरच र तारो। बना लोई पाणीरो रा। आयो जन्म बामणा पुरा घर। बामणारो वेगो अवतार। भगतीर लगायो रे नारा। बना लोई पाणीरो रा। असो भक्तिवान छोरा पुरा नायकेर घराणे माई बामणाजी महाराज जन्मेन आयो। जन्मेन आयेर बाते एक भक्तीरो नारा लगायो। पछ काई कीधो? भक्ती ओर लगायो, काशी करी आयो। कुण? बामणाजी महाराज। काशी करतानी पछ काई? लक्ष चंडी यज्ञ कीधो तयारी। 101 तयारी बामणेरी। असो बामणा पुरारो रा छोरा। बना लोई पाणीरो रा छोरा। हो, हो, हो। लक्ष चंडी यज्ञ लगायर वो एक सुरुवात कीधो। लक्ष चंडी लगातानी 101 बामण बलातानी लक्ष चंडी यज्ञ सुरुवात कीधो। असो एक भक्तीरो छंद असो बामणाजी महाराज। खरोखर बामणा दानशूर। ज्योतिराम पाडो र पुकार। बापेरो घराणो पुरारो। लोई पाणीरो रा छोरा। भाईयो, सेती नानक्या छोरा पुरा नायक, पुरा नायकेरो घराणो, जे धर्मणी, सेवालाल जगदंबा देवी देणेरो घराणो, असो पुरा नायक थापेरो घराणो, जना असो लक्ष चंडी यज्ञ लगायर बाद, वो तो पंगत सुरू कर दिनो। कुण? बामणाजी महाराज, बामणाजी। कडाव प्रसादेरो ढग, कडाव प्रसादेरो। पंगत लोक खारे आरे जारे, खारे आरे। पछ ओमाई काई प्रचिती हुई, काई प्रचिती? बामणा लाल प्रचित वतायो रे, प्रसादेरो ढग चढ़ायो। बामणा लाल प्रचित। दिनो शिरापुरी, लाखो लोक पंगतेरी, टेका देरे आनंदेरी। नामदेवेरो नाम जगाय रे। प्रचित वताय रे। धन्य बामणाजी महाराज प्रचिती, धन्य बामणाजी महाराजेरो सर। पंगत दिनो शिरापुरी। पंगत दिनो शिरापुरी, लाखो लोक पंगतेरी, टेका देरे आनंदेरी। नामदेवेरो नाम जगाय रे। बाबालाल प्रचित। लाखो लोक खारे, लाखो लोक जारे, आनंदे ढेकार देरे, पण प्रसादेरो ढग कुटेनी ढग। कुटेनी प्रसाद अन्न, कुटेनी प्रसाद अन्न, लोक अन्न खारे जान, धन्य धन्य बामणान। धाप धाप सेन कराय रे। बाबालाल प्रचित वताय रे। कुटेनी प्रसाद अन्न। कुटेनी प्रसाद अन्न, लोक लोक अन्न खारे जान, धन्य धन्य बामणान। धाप धाप सेन कराय रे। बाबालाल प्रचित वताय रे। मीरा शिरापुरीच कोनी, वजी शिरापुरीच कोनी, वजी काई, ओ शिराप काई। लोक वेगे समाधान। लोक वेगे समाधान, गियेर प्रसाद देन, जय सेवा रवेन। ना घडेवाळा वाता घडाय रे। बाबालाल प्रचित वताय रे। हो, हो, हो। घेर प्रसाद कर दिने। घेर आनंदेती लोक खारे, समाधानेती खारे, पच काई, पच हनु घी वाढता वाढता पच काई। ओ पंक्तेर माई, हे घेर तो कमती आन। वा भाई वा, भाई वा, भाई वा। घेर तो कमती आन, काई करे अब भेन मालम वेगो बामणान। पंगत वाढता वाढता घेर कमती वेगी। ई जकोण बामणाजी महाराजेन मालम वेगो। ओरकन सेवक आतन केला, बामणाजी महाराज, बामणाजी बापू, बामणाजी बापू, सेवात बरोबरी छ, सेवात बरोबर छ, पण घेर कमती आवगी, कमती। पच ऊ काई कीदो, काई कीदो बामणाजी महाराज? पच जकोण ओर सेवकेन बलायो, ओ जो आज जो वावडी छ, ओ वावडी म पाणी रे पाणी, ओ पाणी मंगाताणी, पाच पिपा भराताणी मंगायो, अन मंगाताणी ओ वावडी कन जाताणी पूजा पाती करताणी, कोरो कपडा ढाकताणी, ओन विनंती धावा करच धावा। हर हर गंगा मैया, हर हर गंगा मैया, कर हमें प दया रे, कृपा तारी छाया। पाच पिपा पाणी र मंगाय रे। बाबालाल प्रचित वताय रे। हर हर गंगा मैया, हर हर गंगा मैया, कर हमें प दया रे, कृपा तारी छाया। पाच पिपा पाणी मंगाय रे। बाबालाल प्रचित। पाणी मंगा लिदो, कोरो कपडा ढाक दिनो, धावा करताणी, प्रार्थना करताणी, ओ पाच पिपा पाणीर घी बणा नाको, घी। आसु शक्ती बामणालाल महाराजेर, बामणालाल। जगदंबान दावा कीदो। जगदंबान दावा कीदो, पाणी देन घी लिदो, बामणा पावन रिदो। ज्योतिरामेन भजन बोलाय रे। बामणालाल प्रसिद्ध बतायो रे। असे तरेर बामणाजी महाराजेर चमत्कार, बामणाजी महाराजेरो चमत्कार सारी जगे मालम वेगो की बामणाजी महाराज खरोखर पाणीरो घी बणायो, घी बणायो। असो चमत्कारी ऊ बामणाजी महाराज जगदंबान दावा कीदो। जगदंबान दावा कीदो, पाणी देन घी लिदो, बामणा पावन रिदो। ज्योतिरामेन भजन बोलाय रे। बामणालाल प्रसिद्ध बतायो रे। हो, हो, हो। असे तरेर से चमत्कारी बामणालाल महाराजेर वेगी, पण मात्र ई जे से व्यवहार लाणो मेळणो पूजदेर कोमट्या करताणी र, करक्या कोमट्या। वोत बामणाजी महाराजेरो व्यवहार वोत। दर साल पंगत, दर साल लेणो देणो, लेणो देणो। ओरो व्यवहार, ओरो। बामणाजी महाराजेरो, बामणाजी। वोत सुद्धा प्रचिती, वोत सुद्धा। अनंतने भगती बामणालालेरी। वेतो व्यवहार करक्या कोमट्यारी। वा भाई वा, भाई वा। ए दाम चुकाए सेवारी, हा। धन्य भगती बामणालालेरी। वा भाई वा, भाई वा। वेतो व्यवहार करक्या कोमट्यारी। ए दाम चुकायो सेवारी, हा। हा भाई। बामणा गोतो माल लेना। मांगो वधारी ऊ कोमट्या कन। ए बामणान वापिस करना। जना नेमीरो व्यवहार, जना बामणाजी महाराज, बामणाजी महाराजेन पंगत उजी पुन्हा करेर गो, माल लेन गो, ओन वधारी मांगो, ओन वापिस कर दिनो, वापिस कर दिनो। बामणाजी महाराज नाराज वेताणी घर आवगो। बामणा गोतो माल लेना। मांगो वधारी ऊ कोमट्या कना। बामणाजी महाराज घरान बेसगो, पंगतेर तो तयारी वेगी, लोकुन तो मालम, बामणाजी घर पंगत छ, पछ काई कर, हू कर। ए नाराजी दी बामणान, पंगतेरी तो तयारी करन। ए बीजार बामणान वेन, हा। काई कर कुकर जाव मारा पत। बामणा देरो महापंगत। ए कुण बचाव इज्जत। अब कू कर, कसो कर, लोकुन तो मालम, बामणाजी महाराज घर महापंगत छ, अब तो बात माल छेनी, अब मार पत जाय, अब कसो व, काई कर, कू कर जाव मारा पत। ए बामणा देरो महापंगत। ए कुळ बचाव इज्जत। वा भाई वा भाई वा। ई तो नाराजी ती बेटो, पंगतेर तो आपण तयारी करे, पछ काई भगवान सेवालाल काई कीदो, सेवादास बापू काई कीदो, बामणारो सेवा रूप लेन। पंगतेर माल खरेदी करन। ए पिसा पूरे पूरे देन। वा भाई वा भाई वा। सेवालाल महाराज, बामणाजी महाराज रूप लेताणी करक्या कुमट्यार वो चलोगो, जतरा जतरा पंक्तीन सामान लागच, ओतरा ओतरा से खरेदी कर लीदो, आणि ओर बिल से नगदी नगदी पूरो पूरो देनाको, पूरो पूरो। बामणारो सेवा रूप लेन। पंक्तेरी माल खरेदी करन। ए पिसा पूरे पूरे देन। वा भाई वा भाई वा। आहा। ए, पंक्तेर माल से घर पुजाना। कोमट्या दे मेलो विचार करना। ए बामणान आयो कळना। भाई वा। पंक्तेर माल बामणाजी महाराज घर बेठे रो, पण जतरा पंक्तेर माल लागच, ओतरा से पंक्तेर माल घर आवगो, घर आवगो। हा, ई बामणान कळगो की आपण कोमट्या आपणे पर विश्वास कीदो, कोमट्यान खराब वाटो काई को, की म बामणाजी महाराजेन वापिस कर दिनो करन, लारती दया मया करताणी माल तो न पुचा दिनो, करताणी धन्य, धन्य असे तरेरो ऊ माल समाधान आनंदेती पंगत करान। बामणान आनंद वाटना। ज्योतिराम गुण गाना। वा भाई वा, भाई वा। धन्य भक्ती। बामणा लालेर। मेरे भाइयो, जना पंगत आनंदेती से करा दिनो, से उरगो, जना बामणाजीन आनंद वाटो की कोमट्या मारे कतरा विश्वास किदो। मन तो वाट लगा दिनो, पण मार पिछा जको माल भरन गाडी देमेलो, पछ आपण आपणे विश्वासेती देमेलो, आपण ओर पिसा चुकारा करेन दान देन आणो, चुकारा करन देन। पिसा धर लिदो बामणाजी महाराज, आणि ओ कोमट्यार घर चलो गो ओर बिल चुकारा करेन, बिल चुकारा। धन्य वेगो रे बामणारो चुकायो सेवा दाम रे। धन्य वेगो रे। धन्य वेगो रे। धन्य वेगो। ओ बामणाजी महाराजेरो दाम सेवादास चुकायो। बामणा पिसा लेना जारो कोमट्यारे कना ओरा पिसा देना। नवा दगोरे बामणारो चुकायो। धन्य वेगो रे। वाटो, अरे विश्वास मागात नव, आपणे भरोसे तू माल देमेलो। करतावणी बामणाजी महाराज पिसा थैली भर लिदो अन कोमट्या सामू चलो गो। बामणा पिसार लेना जारो कोमट्यारे कना ओरा पिसार देना। नवा दगोरे बामणारो धन्य वेगो रे। बामणा तकने बजाना, कोमट्या किदो सन्मान, आओ बेसो करना। वेळा वेगो रे बामणारो, धन्य वेगो रे। जना बामणाजी महाराज वो तो चलो गो, वो तो चलो गो। जायेर बाद में पछ काई बामणाजी महाराज जाते बरोबर कोमट्या ओर सन्मान किदो, आदर्श किदो। आओ, बेसो, बामणाजी, आओ, आओ, बेसो, बेसो। त बेसो, जना कोमट्या ओर सन्मान किदो, जना हाई, बामणाजी महाराज कच, कोमट्यान कच, मन तू माफ कर, कारण मन तार पिसा, तू मन भरोसे पर माल देमेलो, अन वो पिसा म लेट वेगो, उ तोन म केन आई छू, पिसा देन आई छू। बामणा दगाने बजाना, कोमट्या किदो सन्मान, आओ बेसो करना। वेळा वेगो रे। धन्य वेगो रे। ओ कोमट्यान बामणाजी महाराज कच, ओ कोमट्यान कच दुकानदार दादा, ए कोमट्या, ओ कोमट्यान कचू। बामणा बिल पूछाना, पिसा कतरा ओरेना, माला भरोसे प देना। अरे भाई, वाह, वाह, वाह। मन कळगो रे। धन्य वेगो रे, बामणारो ओ दुकानदारेन बामणाजी महाराज पूछच, ओ दुकानदारेन, तार बिल कतरा वेगी, पिसा कतरा वेगो, की धन्य तारो भरोसो, मन तू होटो फेर दिनो, अन तू बाद में विचार करता, तू माल भरन मन देमेलो, माल भरन देमेलो, ओर पिसा कतरा वेगे, उ मन कळा, उ मन। बामणा बिल पूछाना, पिसा कतरा ओरेना, माला भरोसे प देना। वाह भाई वाह, भाई वाह। मन कळगो रे। धन्य वेगो रे, बामणारो। बामणाजी महाराज राणू शब्द क्या आते बरोबर उदराव दुकानदार कच बामणाजी, ए बामणाजी, तू काई केरो छी? काई वेगो? हा, काई केरो छी तू? मार बिल कतरा छ कन म तोन पूछरो छू। जना उ दुकानदार कच, बामणा काई केरो मन, कोमट्या ओन पूछाना, काई केरो बामणा भेन। तार साम तो काई छेनी। जना कच बा, तू हानू कू केरोची, तू माल मन देमेलो, तू माल देमेलो, ओर पिसा मन देणो छ। कोनी बामणा, बामणा तू जो माल खरीदी कीदो, उसे नगदी लेगो, नगदी लेगो। हाँ? नगदी चुकारा देन, माल लेगो घरेन, तारा सही हाथ रेन। बिल लेगो रे। धन्य वेगो रे। ए बामणा, तू मार चेष्टा तो न करो, चगारी तो न करो, तू तो से माल नगदी नगदी लेगो। देख तू तार पावती, ये पर बिल, वो पर तार सही सुद्धा तो सही सही, तू नगदी लेगो करतानी। अन तू मार दाणन मुद्दाम सत तो न देखेन आयो। जना ऊ कच कोनी, दुकानदार दादा, म तार सत कोनी देखेन आयो। हाँ, तू मार कन पिसा एकी कोनी र, कोनी कोनी। नगदी चुकारा देन, माल लेगो घरेन, तारा सही हाथ रेन। बिल लेगो रे। धन्य वेगो रे। कोनी लेगो माल आन, माल घर से आन, वदारीन देमेलो करन। वा भाई, वा भाई रे। विश्वास वेगो रे। धन्य वेगो रे। कोण कच बामणाजी महाराज दुकानदारेन कोमट्यान, म लबाड कोनी बोलरो। अरे तू माल मार भरोसे देमेलो, वदारी माल आवगो करतानी, म ई पिसा तोन देन आयो छू, पिसा देन आयो छू। करतानी ऊ रेन केला कोनी, हाँ, कुण को दुकानदार रेन केलागो, कोमट्या माफी मांगन, बुला मोती रवेना, ज्योतिराम केरो धन्य वोना। भाई वा, भाई वा। कोण कळगो रे? धन्य वेगो रे। असे तरेती मेरे भाइयो, आपणे समोर म थोड़से कथा बामणाजी महाराजेर आपणे समोर म सादर कीदो छू। दुसर बात, मार लार जे बोलेवाळ, हमार जे सहकारी छ, हमार जे भजन मंडळी छ, मार लार जे बोलरे छ, ये मार बेटा छ बेटा, मोटो बेटा मनोहर, दुसरो मुरली, तीसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो कार्तिक, एंदेर से साथ छ। आणि हमने ढोलकी वादक सुद्धा हमारे दिनेश राठोड आष्टा, एंदेर सहकार्य छ। ओ साथो साथ हमारे वनोलीरो केशव, केशव ई सुद्धा मन भजने माई नेहमी ढोलकेर साथ करच। मेरे भाइयो, दुसर बात, ई नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिवला मेळ। मेरे भाइयो, गुरुदेव गुरुवर्य प्रेमदास बाबार आशीर्वादेती और कृपाती आपणे समोर ये कार्यक्रम में सुद्धा हमारे दूसरे नंबरेर भाई परसराम जी चव्हाण, हमारो भतीजो दयाराम, हमार मोट बहीण लक्ष्मीबाई, एंदेर सुद्धा वाटा छ। अन आजेरो जो कार्यक्रम जे वेरो छ, हमारे रेणुका मंगल कार्यालय आर्णी, धन्य वंदेर वाटा छ। जना जना म आऊ छू, जना जना वंदेना अतरा आनंद वाटच। अन हमारे ये जो ऑडियो वीडियो जो शूटिंग छ, ऑडियो वीडियो जो शूटिंग छ, FM digital studio, FM digital studio Arni, एंदेर सुद्धा एर माई वाटा छ। मेरे भाइयो, ई सेर के मेळ छ करतानी धन्य वेगो रे। करतानी मेरे भाइयो, आसो थापेरो घराणो, पूरा नायकेरो घराणो, वो आज बामणाजी महाराजेरो छ। आज ओरो पोतो महंत दुर्गादास जी महाराज छ, हयात छ, हयात छ। मेरे समोर वो थापेरो घराणो आपणे बंजारा समाजेर माई छ। करतानी मेरे भाइयो, अन वही सेवा माँ जगदम्बा देवीर देण, माँ जगदम्बा देवीर। करतानी मेरे भाइयो, सेवालाल महाराज, सेवा, बदू नायकेरो घराणो, जेतालाल महाराज, सामकी याडी उमरीगड, उमरी। ऊ बदू नायकेरो, हापा नायकेरो घराणो, आज जे छ जगदंबा देवीरो घराणो, संत रामराव महाराज, नामदेवजी महाराज, ऊ घराणो, दुसर बात, जो पुरा भाळा बदल पुरारो घराणो, ई जो छ आज बामणाजी महाराजेरो घराणो, बामणाजी महाराजेरो। ये बंजारा समाजेम जसो ब्रह्मा, विष्णु, महेश असे तीन अवतार वेन चले गे, अवतार वेन। करतानी सेवालालेर मार सांभळो बंजारा। रे दो घर घर प्रभुरो नारा रे, जय बोलो। अन जय बोलो सेवालालेरो रा, बोलो भावी पिढीरो रा। सेवालालेर मार सांभळो बंजारा। देखो घर घर प्रभुरो नारा रे। सेवा देता बामणा, ए अवतार वेगे। अन तारे सारू वाट बतागे रे। सांभळेवाळ मेरे भाइयो। ए, सेवा देता बामणा अवतार वेगे। अरे भाई वाह। अन तारे सारू वाट बतागे। दारू न ठोकर मारो, कलंके न डारो। ई मंत्र सेवारो करो। भाईयो, म का करू छु? जे दारूती आपण संसारेरो वाटोळा छ, जे दारूती खून खराबी वछ, जे दारूती बुद्धिरो बिगाड वछ, ई वात सेवादास महाराज तमने हमने तरे सारू, कळे सारू, आंग केगो करतानी, दारू न ठोकर मारो, कलंके न डारो। ई मंत्र सेवारो करो रे। सेवालालेर तमा, ए प्रेमी बना जाओ। नेम धर्मेरो डंको बजाओ। मेरे भाइयो, ओरे बाप कृपा कू व, ओरो आशीर्वाद आपणेन कू मळ करतानी। सेवालालेर तम प्रेमी बन जावो। नेम धर्मेरो डंको बजाओ रे। वा भाई, वा भाई, वा। ए, देश बरकत नित तमारे कामेम। तेरे ज्योतिराम सेवा नाम। अरे भाइयो, ओर बरकत मळे सारू, ओर नजरेम बेसा करतानी, सेवालालेर तम सांभळो बंजारा। घर घर रे दो प्रभु नारा रे। हो, हो, हो। दूसरी एक बात मेरे भाइयों, आपणे बंजारा समाजेम ओतराज कोनी। सेवालाल महाराजेर अवतार तो हो, जेतालाल महाराजेर हो, बामणाजी महाराजेर हो, सामकी याडीर हो, पण ओसोज अवतार आपणे बंजारा समाजेर माई सामत दादारो सुद्धा जन्म हो। मेरे भाइयों, ओरो सामत दादारो अवतार खरोखर यदा यदा धर्मस्य ग्लानि भारती भवा, जना जना धर्मेर कल्याणी वच, जना जना भगवान अवतार लेतानी धर्मेर रक्षण करच, धर्मेर रक्षण करच। आसो ऊ सामत दादा एक भजन म ओरे बदले माई बोलू छु। ए आपण बामणाजी महाराजेर लडीर माई, बना लोई पाणीरो छोरा, भीमा धरमणी घर पुरा, असे तरोरो सामत दादारो जन्म ए बंजारा समाजेर माई, एक आज कोनी कोनी करतू, दत्तात्रय महाराजेर काळेरी वात, ऊ आज जागता जोग, वटांगणीर माई जागता जोग। दादा तारी नामेरी महिमा छ न्यारी रे राम, जय सिया राम। ए दादा तारी नामेरी महिमा छ न्यारी रे राम, जय सिया राम। वाह भाई वाह, भाई वाह। मेरे भाइयों, कारण सामत दादा बदले माई सुद्धा आपणेन मालम वेणो, बामणाजी महाराजेर बदले सुद्धा मालम वेणो, सेवादास, जेतालाल, सामकी याडीर, एर सुद्धा आपणेन इतिहास मालम वेणो। करतानी वो आज क्षेत्र वटांगणीर माई। वाह भाई वाह, भाई वाह। धान्यवाळेन दिनो अन, धान्यवाळेन दिनो धन। भाई वाह, भाई वाह, भाई वाह। दुःखवाळेन सुख मळान, संकटे पाहू पवना। वाह भाई वाह, भाई वाह। भाइयों, मेरे भाइयों, पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाया वैसा। पाणी एकच छ, रंग हजार छ। असे तरे रंगे सरीक तमार हमार भावना, जे भावनाती हाक मारियो, ऊज प्रगट वेन आवच। ऊज पांडुरंग छ, ऊज दत्तात्रेय महाराज छ, ऊज सेवादास छ, ऊज सामत दादा छ। जेर जेर जस जस विश्वास छ, ओसो ओसो परमेश्वर छ। वांजळीबाईन बेटा देना, आंधळेन नेत्रदान। मुकेन तो वाचा बोलाना, इच्छा वाळेरी इच्छा पुराना। सोबतेम दसवा भागा साथी, अंत कळेनी आदुज शक्ती। शक्ती झाली सामत मूर्ती, जागता जोगता जगेमा फरती हा। वा भाई वा, भाई वा। हो, हो, हो। सोबतेम दसमा भागा सती, अंत कळेनी अदृश्य शक्ती, शक्तिशाली सामत मूर्ती। ओतराज कोनी मेरे भाइयो, किती वात मनेरी पुरारो, सपनेमा दाखला देरो। ज्योतिराम गुण गारो, पावन हुसेन वेरो। पण या आता समाप्त वेगी, असो म जाहीर करू छू। मेरे भाइयों, तमारो सेवक ज्योतिराम महाराज वनोली, ज्योतिराम महाराज वनोली, ई तमारो आशीर्वाद छ, याडी बापेरो पूर्व पुण्याई छ, गुरुदेव प्रेमदासजी बाबारो आशीर्वाद छ। तो मेरे भाइयों, आजेरो कॅसेट भाग समाप्त वेगो, असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामत दादा, जय सामत दादा।